न्यू सदृश चैनल के ओर से क्लास 10 के स्टूडेंट मन के सब झन के जोहार। क्लास 10 के स्टूडेंट मन रौरे मन के मैट्रिक परीक्षा के लगिन और 8 महीना है और 8 महीना के लगिन न्यू सदरी चैनल के ओर से रौरे मन के थोड़ा क्वेश्चन आंसर के सहायता करे के लगिन आज न्यू सदरी के स्टूडियो में मौजूद हूँ। और रौरे मन जानाला कि इंग्लिश एक भाषा है के और वह भाषा में कोई परफेक्ट बिल्कुल कहल नहीं जाएला, तो मैं भी इंग्लिश में उतना परफेक्ट ना खो और सेकर लागिन जितना कुन जानो ना उतने कन के रौरे मन के बीच में मैं बताए के लागिन चाहत हूँ। और जखन कि हमरे के परीक्षा होएला मैट्रिक के और उसी समय में हमनी मन क्वेश्चन के जब रीडिंग करीला और वह क्वेश्चन के जब रीडिंग करीला और उसी समय में क्वेश्चन के जब रीडिंग करीला और उसी समय में हमनी मन के किसुमान मिसअंडरस्टैंडिंग होएला, मतलब वह क्वेश्चन के रीडिंग के रकम भूल बुझाबुझी हो जाएला, जखन कि हमने के गलत समझ जाइला और उसी समय में हमनी मन कहिला कि हमरे के question to common नहीं पड़लक, लेकिन कॉमन पड़ रहे, लेकिन क्वेश्चन के रीडिंग करे के समय में मिसअंडरस्टैंडिंग होए के चलते हमनी मन वह क्वेश्चन के आंसर के छोड़ रखे के लगिन हो जाएला। तो आज रौरे मन के मैं कैसन कैसन मिसअंडरस्टैंडिंग होएला उकर बारे में मैं रौरे मन के बताए के लगिन चाहत हूँ। तो एक नंबर में हमनी मन देखबोई क्वेश्चन नंबर हमने मन देखबोई, what did the postmaster do after he had received Lencho letter? Number 2, after finding the letter by Lencho, what did the postmaster do? यहाँ हमनी मन देखा थी क्वेश्चन में जेकर से कि what did the postmaster do after he had received Lencho's letter? Lenchu के चिट्ठी के जब पोस्टमास्टर मिल गेलक और वह समय में वो का करलक। दुई नंबर में है after finding the letter, उकर चिट्ठी के मिल जावल पाछे। यहाँ डिफरेंट हमने मन देखे लगिन पड़ा थी। एक नंबर में है after he receive और दुई नंबर में है after finding. Different इतने है और इतने कौन डिफरेंट के हमनी मन मिसअंडरस्टैंडिंग हो जाएला और मिसअंडरस्टैंडिंग हो जाए के चलते उकर आंसर एकेटा है, किंतु क्वेश्चन के टाइप अलग अलग ढंग से हो के चलते हमनी मन कॉमन नहीं पढ़े बोल के छोड़ रखे होएला। डिफरेंस इतने है after he had receive और दुई नंबर में है आफ्टर फाइंडिंग। ये दुईटा हमनी के डिफरेंट है। ये दुईटा डिफरेंट के हमनी मन जान गेले से क्वेश्चन दुईटा टाइप के रहे के, लेकिन आंसर एकटा है के। ठीक से है रकम में हमनी मन नेक्स्ट में जाबोई, what did Lencho write his letter to God? दुई नंबर में है what did Lencho write in his first letter? What did Lencho write in his letter to God? भगवान के लागिन लेंचुए चिट्ठी में का लिख रहे। और नेक्स्ट में है what did Lencho write in his first letter? और पहला पत्थर में लेंचुए का लिख रहे। क्वेश्चन दुई ढंग के रहे, मतलब डिफरेंट ओलप है, किंतु उकर आंसर एकेटा है के। और हमनी मन देखबोई नंबर 2-3 में देखबोई, what did the Lencho became angry? What did Lencho became angry when he counted the money? जखन कि पोस्ट ऑफिस से पैसा आय गेलक से समय उ काउंटिंग करलक, हिसाब करलक और का लागिन उ रगाय गेलक। और उकर नेक्स्ट क्वेश्चन और गोटे का है, what did Lencho became angry? यहाँ डिफरेंस देखल जाते when he counted the money, when he counted the money जखन उ पैसा के हिसाब कर रहे। और दुई नंबर में when did he counted the money to नखे। डिफरेंस उतने है और उतने कन डिफरेंस के हमनी मन। मिसअंडरस्टैंडिंग हो जाए के चलते हमनी मान क्वेश्चन के आंसर के छोड़ रखे होएला। नंबर हमनी नेक्स्ट नंबर देखबोई। How did rain change? What happened to Lencho's field? How did rain change? जे समय निकी पानी चाहे तो पाखना पानी परिवर्तन हो गलक, छोड़ देलक और से समय में ओकर खेती पथार में का घट रहलक, का हानि नुकसानी होलक। ठीक से रकम नेक्स्ट में है, What happened to Lencho's field after hail storm and hail stone? और पखना पानी के हेल स्टॉर्मो कहल जाएला और हेल स्टोनो कहल जाएला। हियाँ कर डिफरेंट के हमनी मन देखबै, चेंज और after hail stone, after hail stone और चेंज, यह दुईटा कर डिफरेंट है। हियाँ यह दुईटा कर डिफरेंट के हमनी मान मिसअंडरस्टैंडिंग हो जाइला और ओकर सही आंसर के हमनी मान छोड़ रखिला। किंतु इकार क्वेश्चन दुई टाइप के रहे, लेकिन आंसर वन है, एकेटा आंसर है। ठीक से रकम हमनी नेक्स्ट टाइम में जबोई। What did Lencho say that the raindrop were like new queen? Why did Lencho say, लेंचुए का लगिन कहा थे, that the rain drop were like a new queen? एकदम नातून पैसा रकम पानी केर, पखना पानी केर, हमनी मन जरकम नि कि परब में रोटी पकल, रोटी रकम गिर जाथे और वो रोटी रकम गिर जाहे, वो के कहा थे, वो एकटा पैसा रकम कहा थे, पैसा रकम कहा थे। का लगिन वो पैसा रकम कहा थे? वो पानी, वो पखना पानी केर, पखना पानी ठुके वो का लगिन वो नतून पैसा लगिन, नतून पैसा रकम कहा थे। सेरकम नेक्स्ट में हमनी मन देखबई, How does Lencho compare the rain drop to new queen? और हियाँ कर डिफरेंस हमनी मन देखबई, से और कंपेयर। हियाँ कर डिफरेंस इतने है, से का लगिन कहा थे और कंपेयर दे और का लगिन तुलना करा थे। वो रेन ड्रॉप के संगे का लगिन कहा थे और रेन ड्रॉप के संगे का लगिन तुलना करा थे। से और कंपेयर, ये दुईटा के हम मन मिसअंडरस्टैंडिंग हो जाए चलते कॉमन नहीं मिले बोलकुम हमनी मन छोड़ रखिला। नेक्स्ट हमनी मन देखबोई, What was Lencho looking for throughout the morning? फजरे उठ कुम लेंचुए का के देखत रहे? और नेक्स्ट में है, What did Lencho do throughout the morning? What did he see in the north east? और नॉर्थ ईस्ट में का लगिनु का, नॉर्थ ईस्ट में का के वो देखत रहे? हियाँ कर डिफरेंस हमने मान देखबै, लुकिंग, फजरे उठ के का देखत रहे, लुकिंग और रहे। नेक्स्ट में है do और फजरे उठ के का करत रहे। डिफरेंस इतने है, फजरे उठ के का के देखत रहे और फजरे उठ के का के करत रहे। लुकिंग एंड डूइंग, मतलब लुकिंग है हुआ और यहाँ do है। लुकिंग और do कर डिफरेंस है, लेकिन क्वेश्चन के सवाल, क्वेश्चन के टाइप तो अलग अलग है, लुकिंग और do, किंतु आंसर एकटा है के। नेक्स्ट टाइम में हमने मन जाबोई, Where was Lencho's home situated? Lencho के घर कहाँ रहे? Next, Where was Lencho's house situated? हियाँ कर डिफरेंस हमने मन देखा थी, होम और हाउस। पहला में है होम और नेक्स्ट में है हाउस। इकर डिफरेंट इतने है और यह होम मानियो घर और हाउस मानो घर, यह दुईटा के मिसअंडरस्टैंडिंग हो जाए से हमनी मन परीक्षा के समय में होम और हाउस के नहीं बुझे के चलते क्वेश्चन के आंसर छोड़ रखे के लगिन पढ़ाएला। नेक्स्ट टाइम में हमनी मन देखबोई, How many pesos did Lencho want from God? How many pesos, कितना पैसा भगवान ठिन ले खोज रहे लेंचुए? और नेक्स्ट क्वेश्चन देखबे, How many rupees did Lencho want from God? भगवान ठिन ले कितना पैसा खोज रहा है? हियाँ कर डिफरेंस हमनी मन देखबे, पेसस और रुपीज, पेसस और रुपीज। यह पेसस के यदि हमनी मन क्वेश्चन यदि रुपीज दे देलक होले हमनी मन के मिस अंडरस्टैंडिंग हो जाला। तो पेसस माने रुपीज, रुपीज माने पेसस। तो सेकर लगिन यह ई अंडरस्ट ए हमनी मन के रिया डिफरेंट मन के हमनी मन पूरा तान से हमनी मन जाने के लगे। नेक्स्ट हमनी मन जाबोई, What did Lencho go out when the big drop of rain were falling? जे समय निकी। पानी गिरात है, पाखना पानी गिरात है, तखन why did Lencho go out? का लगिन ओलाय घर से ओलाय कोई चल जाए रहे? When the big drop, पानी केर माने पाखना पानी केर रोटी रकम गिरात है, से ठोके देख का लगिन घर से ओलाय कुम जाए रहे। तो बिग ड्रॉप कहा थे, वो बिग ड्रॉप ठोके वो 10 टका पैसा रकम देखे से वो घर से निकल जाए रहे। और ओहे एहे क्वेश्चन के यदि अलग ढंग से यदि और लिख देमाय, why did Lencho go out when the small drop? हिया कर डिफरेंस हमने मन देखे पराती, बिग ड्रॉप और स्मॉल ड्रॉप। स्मॉल ड्रॉप की वो लेंचुए देख पाते 5 टका रकम। तो हमरे के ये डिफरेंस मन के यदि बिग ड्रॉप और स्मॉल ड्रॉप, ये डिफरेंस मन के यदि हम सही ढंग से हमनी मन बुझबो, तो हमरे के आंसर देख के लगिन हमनी मन के सहज हो, इजी हो जाई। और नेक्स्ट हमनी मन जबोई, जेकर से कि इकर आंसर के हमनी मन हेखन नहीं देवाती, लेकिन इकर आंसर के रौरे मन के हमनी मन लिंक में हमनी मन दे देबोई, जेकर से कि रौरे मन इकर आंसर ठुके लिखे लगिन परबा। लेकिन इकर आंसर टू अलग अलग ढंग से लिखल जाएला। कोई कोई अलग ढंग से लिखवाए, कोई कोई अलग ढंग से लिखवाए, लेकिन सब कर क्वेश्चन अलग ढंग से हुई, लेकिन उत्तर एक ही हुई। जेरकम निकी क्वेश्चन अलग अलग होलक, किंतु उकर आंसर एक ही होलक। तो रौरे मन से या न्यू सादरी चैनल से हमनी मन कर जितना आदिवासी हैं, आदिवासी कहल नहीं जाते, लेकिन समूचा क्लास 10 के स्टूडेंट मन के मोय ये न्यू सादरी चैनल कर ओर से रौरे मन के या क्वेश्चन के दिलों और ये क्वेश्चन कर डिफरेंट मन के बता और भी मैं तैयारी कर हूँ और ए लेटर टू गॉड करके और ये लेटर टू गॉड करके हमनी मन नेक्स्ट हमनी मन देखे के लगिन रौरे मन के कोशिश करबो। तो रौरे मन के आंसर के हमनी मन लिंक में दे देबो। और जितने ही क्लास 10 के स्टूडेंट मन है, समूचा स्टूडेंट मन के या डिफरेंट मन के रौरे मन शेयर करबा बोल के मोर आसरा है। और नेक्स्ट वीडियो मैं बनाबो, लेकिन यह फास्ट है के और इकर में यदि मैं अच्छा सपोर्ट रौरे मन ठिन ले पाबो, तब तो मैं फिर और लेसन है, कविता है, समूचा से मैं एक एक कर कुम रौरे मन के 8 महीना तक ले मैं देख ले कोशिश करबो। सेकर से रौरे मन ठिन आसरा है कि या क्वेश्चन करे डिफरेंट मन के क्लास 10 के स्टूडेंट मन ठिन जरूर रौरे मन शेयर करबा। तब तब के लगिन मैं न्यू सादरी चैनल से विदाई लवात हूँ। जोहार।